दोस्तों, ही इश्क जो सफ़र आहे। ॻुझ ऐं राज़ ॾे जेको रस्तो वञे थो उहो चवंदा इश्क जो रस्तो। दुनिया में जेके अज़ीम सूफ़ी थी गुज़रिया आहिनि बुज़ुर्ग, उन्हनि इन राज़ खे परोड़ियो आहे, परखियो आहे, ॿुधायो आहे त ही कहिड़ो राज़ आहे। इंसान में ख़ुदा जो राज़ ऐं ख़ुदा में इंसान जो कहिड़ो राज़ आहे, ऐं हिन तख़लीक़ जो कहिड़ो राज़ आहे। किन त ॼातो सिर्फ़ु इहो ॼातो त राज़ आहे, पर कहिड़ो राज़ आहे। किन ॼातो किन न ॼातो, जिन ॼातो त बि चुप थी विया कि ॿुधाए न सघिया त राज़ कहिड़ो आहे, पर राज़ आहे ई सही। ऐं राज़ खुलणो बि आहे, उहो वक़्तु अचिणो बि आहे, मुलाक़ात थियणी बि आहे पंहिंजे महबूब सां, पंहिंजे रब करीम ज़ुल जलाल सां। इश्क पंहिंजी मंज़िल ते पहुचणो त आहे। इश्क खे केरु रोके सघियो आहे। इश्क जूं पंहिंजूं मंज़िलूं आहिनि। इश्क पंहिंजा रस्ता पाण ठाहींदो आहे, पंहिंजूं गलियूं, पंहिंजा घट, पंहिंजा गेड़ पाण ठाहींदो आहे। जिते जिते इश्क खे बंदिश मिलंदी आहे उते हिकिड़ी नई काइनात ठहंदी आहे, नओं रस्तो ठहंदो आहे। कहिड़ी बि हुजे, हींअर ताईं आशिक़नि खे केरु बि न रोके सघियो आहे। नज़रबाज़नि खे रब ज़ुल जलाल जे लाइ कोशिशि कंदड़ आशिक़नि खे केरु बि न रोके सघियो आहे। ऐं हीउ सिलसिलो ईअं जारी सारी रहंदो। इंसान पंहिंजी हुन मंज़िल ते पहुचे या न पहुचे, पर हू कोशिशूं कॾहिं बि ख़तमु न थींदियूं। हीअ आशिक़ कॾहिं बि पैदा थियणु ख़तमु न थींदा, ही पैदा थींदा रहंदा, ही सफ़र हलंदा रहंदा, ऐं इश्क क़ाइमु दाइमु रहंदो।